राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। प्रियंका के हवाले भइल पुश्तैनी सीट। कांग्रेस अध्यक्ष और रायबरेली के सांसद सोनिया गांधी एह बेरी लोकसभा चुनाव लड़ले के बजाय राज्यसभा जाए के निर्णय क लेले बाड़ी। एकरे खातिर बाकायदा राजस्थान से वो अपन नामांकन भी क दिले बाटी। सोनिया के निर्णय के बाद से सियासी गलियारन में यह बात के चर्चा होखे लगल बा कि आखिर उनकरा बाद कांग्रेस के पुश्तैनी, रायबरेली या अमेठी सीटन से आखिर के चुनाव लड़ी। चूँकि ये दोनों सीट ढेर दिनन से कांग्रेस के गांधी परिवार के ही प्रतिनिधित्व स्वीकारत चली आइल बा, ऐसना में मानल जा रहल बा कि इनकरा बाद यह सीटन पर गांधीय परिवार के केहू चुनाव लड़े। रायबरेली खातिर तो अब्बे चर्चा शुरू हो गई बा कि यहाँ से कांग्रेस प्रियंका गांधी के ही अपन उम्मीदवार बनावे जा रहल बा। काहे से कि सोनिया गांधी के चुनाव प्रचार से लेके सामान्य दिनन में भी उनके अस्वस्थ रहले पर प्रियंका यह क्षेत्र के मोर्चा संभलले रहली। ये हमारे यहाँ के मतदाता और कार्यकर्ता दोनों प्रियंका के ठीक ढंग से जाने पहचाने हैं। यह कुल देख के बिना आधिकारिक घोषणा भइले ही मानल जा रहल बा कि यहाँ से प्रियंका के ही टिकट मिली। हालांकि दूसरकी पुश्तैनी सीट जौन अमेठी बा वहाँ पर अभी कोनो तस्वीर साफ नहीं खे, वहाँ संशय बनल बा। काहे से कि पिछली बार यहाँ से राहुल गांधी चुनाव हार गई रहना, तो अभी इ तय नहीं खे कि राहुल चुनाव लड़ी हैं कि उनकरा जगह ही वहाँ से केहू दूसर चुनाव लड़ी। उत्तर प्रदेश के कुल 80 लोकसभा सीटन में रायबरेली और अमेठी ये दुगो ऐसना सीट बाड़ी जौने पर कांग्रेस पार्टी के बोलबाला रहल बा। ढेर दिन से यहाँ कांग्रेस चुनाव जीत रहल बा। 2014 में दोनों सीटन पर कांग्रेसी सांसद रहले, जबकि 2019 के चुनाव में खाली रायबरेली सीट से ही कांग्रेस जीत पौले रहे। अमेठी से राहुल गांधी चुनाव हार गई रहना। अमेठी की बात करी ना तो अमेठी में 1967 से अब तक भइल जौन 16 गो चुनाव बा तौने में 13 बार अकेले कांग्रेस जीतल बा। 1977 में बीएलडी से रविंद्र प्रताप सिंह, 98 में बीजेपी से संजय सिंह और 2019 में बीजेपी से स्मृति ईरानी यहाँ से सांसद चुनल गई रहली। जबकि और जितना चुनाव भइल सब में कांग्रेसे जीतल रहे। यहाँ से 1980 में संजय सिंह, फिर 1981 से 4 बार राजीव गांधी, 1 बार सोनिया गांधी और 3 बार राहुल गांधी सांसद चुनल गए हैं। एह बेरी चुनाव लड़ी हैं कि ना ही ये अभिन तय नहीं खे। कहाँ से कि राहुल पिछलका चुनाव हार गए रहना 2019 वाला। ऐसन के कांग्रेस के प्रभाव रायबरेली में भी देखल जाला। यहाँ से 2 बार फिरोज गांधी, 2 बार इंदिरा गांधी, 4 बार से सोनिया गांधी सांसद चुनल जात रही। 2014 के मोदी लहर में भी कांग्रेस से सीट जीतले रहे। जौन चर्चा चल रहल बा ओके अगर सच मानल जाए तो प्रियंका है पुश्तैनी सीट से लोकसभा चुनाव लड़ी हैं, ये लगभग तय बा। खाली बस पर मोहर लगल बाकी बा। आज के कार्यक्रम में बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई यही चैनल पर यही समय। तब तक खातिर राम राम।